आ का कहले बानी वहां से मार हमरा के फोन करके गाड़ी पकड़ दे तनी कि अभी तैयार होके हम आवत तनी चल बताई तो मान ली देखी आइल बनी हो जाए अपना मन से अभी हम जाए तो भाई भौजाई के मन से ना जाए एक कहाला ना कि जाला ना आदमी दूसरा मन से आवेला ना अपना मन से हाँ तो ठीक बंगे के बड़ी दीदी मान ली नहर ना हटे यहाँ बर विदाई करियो सन बढ़िया से भौजाई तब ना आइबे हाँ तो बड़ी दीदी मार फोन करके गाड़ी पकड़े तो हाँ भौजी आओ तड़ी भौजी रखती माजी पढ़ना अजी क्या करा सब बतियावत तनी पाहुन जी हमारा फोन पे फोन करके पूरा गाड़ी गलौज करत तनी रउआ के जी उ बेटवा के ना रहल जाला जी आयो होई कि का होई तोहर पे फोन कर देले बड़ा अभी कभी तैयार करवा दी भाभी जी हम आवत तनी गाड़ी लेकर टमटम अरे तोनी बात लेके ना इतना ना बोले लनु कि हमर बर्दाश्त ना अजी बुची जी हेतना हंसता खलता परिवार में बिना कहले पूछले हम तैयार करवा दी हमरो के काउ लोढ़ा से मरवाए पे पाहुन जी परल बाई उहे ना कोइले रही ससुई फोन उनकरे के माना कर हमी औरी हरामी बड़ी हाँ। सिखावेली का कहे कहते ना कि का कहत कने आवत उ बबुआ जाता कने का कहत नी माजी ई सब काहे कहत मार फोन कर गाड़ी पकड़ देता जान तड़ू आदमी आलन अपना मन से जालन दूसरा के मन से अब ना साड़ी लता कुछ खरीदले नहीं की जाऊ छोटा की वजह सुन के गाड़ी हमर सुन का कहतनी नंदो जी आवत लियावे का आ ना भौजी असही उ बोलेलन जानत नहीं खून का बारे में रिझिया हां रिझिया जाए दूसरा का परिवार भइली अब रोक सकता आदमी अच्छा ये बताओ तू द्वार पर चौखट पर बैठ के खात रहू ठीक बा तू देखला हड़ू कि कतना गाड़ी या पकड़े इनका के तो अभी तैयार करवा दी भोसड़ी हमार फोन नहीं खे उठावत हरामी फोन नहीं खे उठावत ना उठैनिया दो चार बार फोनवा उनकर अब उनकर परिवार है चाहे गाड़ी देस चाहे काटो चाहे मारत अब हमनी के बोले को अधिकार नहीं फिर तो भौजी पिन मारत रहेली न कि का कहे छोटा को कहे के ना जीगवाना नंदोई बाबा ना तहर भतार बाबन का होल ए लहरी भौजाई तनी हेने द तनी लहर लहर के हां बोली ना लहुरी गोतनी के हमरा हाथ के जे माड़ भात साग जे खाई उ आज टंच रही ठीक कहत रही तारा बनावे ना आवेला ना सीजनरी चीज हटे माड़ भात साग बुया त मजा हमरे पागिल का ठीक कहत दादा रउआ ओइसन हइए हनी अच्छा भौजी ठंडा में ठंडे लागेला गर्मी में गरमी लागेला अच्छा औरी भौजी बाड़ी कने आ गइल बई तब देवर बबुआ रवा के ठंडे लागत टे का हो कने रात में नहीं का चिपकते ए भौजी सुन तड़ू असै मुंह करे ठीक बाटे ना त पूर्वे पश्चिम मुंह करबो नु तो गांव को लगेला तू तो अपन लहक तड़ू बोला बस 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 हां भौजी तू केहू बैठ खियावे पई अपना पात में माड़ा भात साग चोखा देख ली हमारा घरे आइल बजे त खियावत नहीं आ मुंह के नाप के बनल बा खा लेब जा चाप के आ ठीक बनू आ चाप के बिहाने मैदान क लेब जा हैं ओकर व्यवस्था केने बाकी भौजी ए लहरी भौजी हैं बाकी हार कुछ कहत हर जवाब नहीं के जौन तो हर आइटम बानू एगो और आइटम लेके आवत नहीं एगो और आइटम एगो आइटम के तो जोड़ा बा बाकी दूसरा का आइटम के तरह जोड़ा नहीं के साग अपना बढ़िया बनैले बाड़ू देखो कहीं कारण चल गोली बन हकास बहू कने अपना मने राते खोटे गइली हमरा संगे ट्रच बार बार के खोटत रही ले जा भौजी भौजी हो माँ साग तो ठीक बा लेकिन जब भाता में मावा डाल देले बानू तो हमहू लगैला पको पको करता आय ये कहतला भैया कहां दे दी है कहीं तो ना कहीं तो काय तो लगता हो एक बार तो जा हमारा भौजाई कहां से बनल बा देख ले नु खाना कैसे बनल बा भौजाई हमर नु तू नु कहलू सो ऐसा ऐसा तो मेहरारू भौजी सुख ना दी हो खाई जा चाप के खाई जा खा ला भौजी तू बैठ के पति रउओ खा तू खा हो कने अरे हम खा तनी खा है बबुआ ना खाई तू पहले खा बबुआ आई पढ़ के तब खाई बबुआ का हर हिसाब करत अड़ू भौजी ए लहरी भौजी काजी ओने तू तो हमनी के साग भात आ तरकारी खिया देलो को मन हमारा एकदम बम भोला हो गई अच्छा ई बात नया साल में हाँ नया साल में अच्छा ई बताओ कि तहरा का चाही बोलो ये लहुरा देवर जी सुनी जवन खाना रवा के हम खियोले बानी नु अच्छा खाना ई नया साल के दिन रवा के कोई ना वैसन खियोले होई ये से ई नया साल के दिन जात नहीं त केहू मुर्गा लिट्टी खियावता हाँ। तो कोई पुलाव भात खियावता नु आलू दम खियावता आ हमारा घरे आज नया साल के दिने हाँ। माड़ भात साग बनल बा नयका चाउर के बताई
क्यों नया साल के दिन ना, माड़ा ना, साग ना, बनावेला ना, ना, सही कोई बात, पुआ सही। पूरी बनावेला तो कोई आलू दम बनावेला सही काजी देवर सही जी सही हैं तो बोला का चाहिए तारा मुंह खोलो सुनी ना झमकौआ में लागल बा मेला अच्छा आ चली हमरा के एगो किना देम लुगा अच्छा। आ चरखा चरखी पे घुमा देम एगो डैश ब्रेकर आइल बा ओकरा पे बैठा के घुमा दे सुन मझौआ में लागल बा मेला आ चलो तारा के खिया दिए एगो केला गजब चरखा पे बैठा कि ना आ तो चलो भाई सब मजदूर बा जब मुंहे खोल देंगे मुंह खोल का लेबू त हमरा के चारका चार पर नाई पर तारा फिरंगी पर डिढरिया पर सब पर तारा के बैठाई तनी मारा में तेली सुन ना एती बैठबू हम्म पंप गाड़ी पर के पदी हैं गिर जाइए न ऊपर अरे पंप गाड़ी पर बैठबू ना जी पना बैठा पंप गाड़ी पर बैठबू नु हां तो वो बैठला के बाद जाने कि पता चला नु कि पृथ्वी कितना में बा ई का हो जी ई यार हे पंप बड़े में रेलगाड़ी हो ऐसे को लेके वो देखले बड़ी ए जी तो हमनी के गांव देहात नु हो तो हमनी के क्या जानतन जे बताई तू नु कहलू कि ऐसी चले वाला थाक जाला लेकिन रोड ना थाके लेकिन वो गाड़ी पे बैठबो नु तो रोड के हद हो जाला आ जा चले वाला खुश रहेला सही के हाँ पता बा अब वो तियो लाइन वाली ना सुना है पंप गाड़ी लाइन पर ना चलली सो काची पर उ तेल पर चलली सो अच्छा। जब तेल डलाइन हुआ जब तेल गरम होई यानी कि पक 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 फुक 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 छुक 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 भो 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 ऐसे गरम होते होते चली गाड़ी है गाड़ी गाड़ी रेल कोई पर चले हाँ हरना भोई भोई ना लगेला पीछे से धुआं फेंके तो ठक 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 नु करेला फटर पते को करला जब हद हो जाला रास्ता के तो टक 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 स्टेशन जब आई तो कहला टक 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 कर ले तो वही गाड़ी सोचे तरह के बैठाई आ ठक ठकाई हम हुआ पक पकाई ठीक हो तनी देवर जी रहुआ लेकिन कुछू कही रहुआ में खूब कूट कूट के ए भैया तो सब कोई के लिया चल एगो के लिया जीबे अरे पागल है से जे मान लो भौजी बना के तू कोई बना के खिया तोरो को कोई हम बाजार घुमा दे चाउमीन छोला सब खिया दे बुचिया खाली जाई बस बाजार घूम के आई हां तो हाँ कुआ ना बिहाव भरे तो हमें बना बना खियावत रही बनावत रहू जगह के बात बा अभी तुम मेरे लायक नहीं खुआ बात बंद कर सब तो तरह के कह दे नहीं गाड़ी कैसे चल ले का डाला ओकरा में बाकी जाना तड़ो की ये देर बाबा जी सुनी आ गड़िया कंप्यूटर पर चले ले बे तारा बटन के से। वो गाड़ी के ड्राइवर चंद्र के हो हैं उहा में देख लो कोलरी में चलाओ चलाओ देखो क्वेश्चन हो गेल माने हाँ जी बड़ी कम बोला तनी जोड़ी लगा दे का जी बड़ी रउआ कम बोला तनी जे कम बोलेला उहे बैल खोलेला आ काहे नहीं कि एक दिन अपना गड़िया पे चढ़ा के घुमा देते जी तनी मोय मेला तनी सागर है पावलेट बाबा का उनका जाके तनी घुमा देती हमरा के देखिए वो मालगाड़ी है मालगाड़ी चला रहा हाँ जी ना हो भौजी ना मजाक होता कौन गाड़ी चलाने किरान पंप गाड़ी कि मोटिया कोड़े वाला ना ना पंप गाड़ी के ड्राइवर हम तो कहनी है ना तारा से पंप गाड़ी है हाँ। पंप गाड़ी हमको देख रहा है ना कि पंप गाड़ी सप गाड़ी पोकलेन सब एके बहिन है से जानते हो भौजी जवानी कोड़े वाला गाड़ी चलाए वाला बाकी का कहते जी हाँ पूछ लो हाँ जी बोला देवर जी हाँ हाँ अरे ना होई पंप गाड़ी चलाने वो कौन गाड़ी हम नहीं की कहत तारा तनी चढ़ा की- के एक दिन हमरो घुमा दीजिए देखो पंप गाड़ी सप गाड़ी आ पोकलेन तीनों बहिन है सब तीनों एके रूट में चलनी सब हाँ सही कहत रहा गाड़ी भोले खराब हो जाना हाँ देखो दिया ने हाबड़ा से थाने या थाने से हाबड़ा मतलब माने हाबड़ा से खुली नो तो थाने जाई आ थाने तारा की बटक गोलेवर के जोरी एगो जगह जरी बा हाबड़ा कोलकाता कहला नो अच्छा हाँ हाबड़ा से आड़े आड़े से थाने अच्छा हाँ ये बा लग बटा जाता थाने कहा के जबान कहा हाँ जी चामे के जी हाँ, वाला हाँ। फेंका जाता ला में ना हाँ हैं हाँ हमरा लागेला नु देवर बाबा जी अरे वो भई रही नु हाँ। तेरा माई नु लाझवा नानी कोलाले रही का तारा की होला जा माल गरु मोहला की तब का तारा कम कहियो हमारा मुंह सब में होला सब में जैसे माल गरु मोला वैसे इंसानो मोला जी देवर बाबा जी ठीक बा भौजी हाँ जब ई त माने हमारा बीत गइल लेकिन तहार होखेला बानो पिया बा हैं टाइम बा हां तो ओकरा के बढ़िया से लाजा का सिद्धि हो तो हमारे लेखा लार के जगह पर कुछ दूसरे कह दी चलो बाकी एगो भगवान फायदा देता ने कम से कम गांव में शिव चर्चा होता तो हमनी पूरी बुनिया खाए के मिलता नो
हैं आ लोग भगवान से नफरत करता कहता कि भगवान होइले नहीं अरे निशाचर भगवाने नहीं खन भगवान नहीं खन तो जियत कैसे बढ़ सृष्टि चलत कैसे बा हैं भगवाने के देन हम उनके नाम पर शिव चर्चा भइल देखो पूरी बुनी हमरा चापे के मिल गुल हम खाता नहीं अब दम पेटा हैं प्रसाद समझ के खाना देर बबुआ का हो भाजी आई हो बेटा बा का करत है जी का बाजी अजी ई बुनिया पूरी केकरा घर से इला केकरा घर से डोमर में चाची घर शिव चर्चा ना रहे आई हे मैया दुखन बुढ़ा घर से तो गो रहे हम ढोला जी त घर में प्रसाद आवेला त ई सब आदमी कहल न जाई जाला जी कि चुप चोरी आदमी खा जाइहन अरे और पेट हके भरसार हते और बबुआ अभी साग भात मार खइनिया फिरा के हेजिकवा खाए लगनी बरसात जब ना आवेली सन बाटे खाती त आदमी सोचेला कि घर परिवार के दी अरे वह हेजिकवा बैठ के बेजाते कोने में खाता तो ठकुराइन कहलिया कि लए बाबू तेरा घर के बान आइल बा ल खा जाई ह तो हमरा देता रही खा गो नहीं हम कह सब कोई के देता रही हाय रे खूब फूटे अब हम का कही है बतावा बेटा के बियाह शादी होई त मौगी छुइए के छोड़ के भाग जाई जन्नी हैं बुद्धि अभियो से बुद्धि सीखी कि अगवाइल बड़ी नया नोचर मरद कैसे ने गइलन आए नीचे बुढ़ी झुका के खातावन बैठ के सुननी ना रउआ मजाक करत रही काने आंखे देखत रही नु छोड़ ना हमू मरद हई हम नहर कने आइल बिया एगो ससुराइती बहिन आइल बिया तनी तनी हाथवा पर ध देती त एगो कहाई की प्रसादी हटे हैं तो लसीदाना कौन दे दूध दे दो ना तो चाभी जितना चाभी के बच्चा भी ये नु कहा जाला कि हम तो जानत रही कि ननद चट्टोर होली सन मगर आज जान गनी कि देवरो चट्टोर होला सन कैसन लागता जी सब्जी है बहुत बढ़िया का के बा आलू सेमी गोभी मिक्स बा हाँ चली आई रही जब गीत गावे खातिर ना गइल हनी ओये पर खिसी आइले होई हन जा बेचारी तो ढेर भाई कि ले के प्रसादियो दे देली जा जन्नी हम ढोलक बजानी हम जैसे चर्चा में हैं तनी कटोरा बा तनी से ओकर को दे दे में हे में बे जा ले खाए बैठे तो तनी हमरा को दे दो हम हमरा के ना देन त चल बन जाई जा आ ये बतावा ई आइल बड़ी आज इनका के विदाई आदमी कर देलस आ तोहरे नैहारा बाजा के आ ई देवर बबुआ ऐसे ऐसे कर दिहन त कैसन लगी ठीक नहीं के लेकिन अब का करबू अब केहू जिद्दी आदमी हो जाला जा तो भौजी खा हमार जीप पटक पटक के जा खाता हूँ तू देखी बुची जी कुछ हो जाई रे के जाए के नहीं के ठीक बा उगावत नहीं नु का त टमटम लेके आवत नहीं त आवे दी ना ना मना को देले बानी बुढ़ी कइले रही फोन मना को देनी तो है कहीं ना साड़ी ना लता ना कपड़ा कुछ आदमी किनवैले नहीं खनै से लंगटे घरे और जैसन बापा बा जैसन बेटा बा जैसन मतरिया सन बेटा बा बसन का बोलबू देख लीजिए का ऐसे आदमी विदाई करवा दी हां ने जो ना तनी से सब्जी ले लेबी ता का हो चट के खाते ऐसे ना खाई जाला देखो तो न कैसे खातई अरे राक्षसीन जैसा ना करनी जाला रे माई बुझाते नहीं खे तोरा जाय दीजिए बुची जी जाइए लेकिन अपन चाट के खोले में एकर गजबे स्वाद बा जा ना भौजी तू तो और एगो एथी करत रहेलो एगो तो टेंशन बढ़ुए रो जीप बजा के खाइम ना ए नंदू जी के सामने ये सब हमरा के सिखावत तड़ू जा ये पूछी जी एगो बात बताई का पहले राती गोई रही तो पहले शुरुआत के कहले रहे नंदू जी की रौरा कोई शुरुआत ना कइले रहे मतलब ई सब बात बतावे वाला भौजी अच्छा काजू के दूध पियले रही के बादाम के असै बताई काजू के काज मतलब गिलासिया में सोहगे राती के दिन ना हां उहे कहतनी काजू के पियले रही हां नंदू जी अपना हाथ से पियले रही और अच्छा लागत है ना हमने के एक एगो रसगुल्ला मिल रहा स्वाग रात में धोई आई रही है ना हम तो देले रही तू दूध एक कने जकर सुहाग रात मनल हुई जानो हमार त इलन दारू पी के सुत गइलन हम जागले बीमारो पर गुरी लौआ ना भगल भौजी जा ना पातर छित नहीं किनु देहे गरे नु बाड़ी तो बीमार का परहन हैं आवत नंदू जी नु तो हो जे खोदिया के पूछ जा पूछौ ना यन मना क देनी बूढ़ी कइले रही घर में विपत होला तोरा इहे सब में छिला देखेलु ना मन लागेला अरे ये करेले ई कुल ना करी त ला संसार भौजी बढ़ी लेके जा संस्कार बढ़ावा तड़ू माई नंदोई बुझो तोर बतिया मानेलन फोन करके तनी मना कर दे जो त जा तू मना क देले बनी से जो तू जा मीठा मीठा जैसे बतिया वेली वैसे बतिया ले जो कि न तई जाई 10 दिन के बाद भेज तो हम ले हम हां जो ले ली है आई हम जा जा उनकर के जन उनकर का ली का लेबू हम पटियाई त जा पटा लम का के जा साथे रह
पटे वाला बावन की जकरा में मांग में सिंदूर भरा जाला ओकरे आदमी होला उ कनहू से कुछो करके मगर ओकरे ना मामा होई कहीं जी बुची जी कुछ कहीं कन्या बड़ी बढ़िया ये भलो हंसी मजाक कर लेबेले एकर बतिया नंदोई जी तनी मान जान करे नी लागो रहेली उनकरो से ना कहलन कि तारो छोट बड़की भौजी बाई ना बहुते थी कुछ हो जाई रवा जाए के नहीं खे ना भौजी 10 दिन के बाद जाइम छोड़ा माना कर देले बानी अब आइबो करिहन त लौटा देम जाइम थोड़ी छोड़ कर हर घड़ी के नु प्रक्रिया हो गइल बाटे कि ससुरारी से नु झगड़ा लड़ाई कर कर के लिए जातवन तुमको तो सन बढ़ले जाता